चलो बाय करो। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के हमर आज के नवा ब्लॉग में संगी हो। तो संगवारी हो, फिलहाल अभी मैं सुनत रहे हूँ, अभी बैठे बैठे हुई करवा चौथ के बारे में कुछ चर्चा होत रहिस तेन ला, अउ छत्तीसगढ़ के त्योहार नोहे, ऐसे बतात वही सुनत रहे संगवारी हो। तो ये जो मैडम मन ही मोला बतात रहे हैं, तो ओकरे बारे में चर्चा होत रहिस अभी हमरो घर में। अउ संगवारी फिलहाल अभी दे एती बर रोटी बनात हे मम्मी ह, मैडम बर एती ह झेलत जावत हे। कैसे बने जी रोटी साग मन ह, झेलत हे दबा के। अउ हमर लइका ओती बर रोवत हे। चलो ढंग जाहूँ, कैसे करहूँ। अउ फिलहाल संगवारी हो, अभी मैं ह काम में जाए बर रेडी हो गए हूँ अउ बागुर जात हूँ काम करे बर। अउ संगवारी हो, आगे ब्लॉग ला अपन देखते जाहू। अउ कोन डहर रखे हो बाबू, कोन डहर रखे दाई? छत में हैं? रूम में। चलो डहन जाके देखो संगवारी हो। ए दे संगवारी हो, देखो बुग्गुल धर के लावत हे। अउ मैं बुग्गुल मत दिखावो, मत दिखावो, मत दिखावो मोला, मोला यूट्यूब वाले मन यहाँ कर देथे, मैं दिखाई च नहीं सकूँ। दो तीन ठन वीडियो मोर गायब हो गए, वाट लग जाथे। बिल्कुल नहीं दिखा सको संगवारी हो हमर बिट्टू ला। अभी यूट्यूब के पॉलिसी के खिलाफ है बोलो तो संगवारी हो, है ना। मैं हाँ, वो देखो मोर शर्ट कैसे दिखत, काम वाले मोर कपड़ा। अरे कैसे देखत हे, अरे कैसे करता रे? ये देखो आए, लेकिन नहीं दिखा सको ना, वही तो दिक्कत है। कोई बस ला दिखा सकता हूँ मैं। वो चल, रात करके बसे हो, वो जानत हे। और संगवारी हो, का हे? चल संगवारी हो, हैं? का हो गए त कटत? तो संगवारी मन तभो सपोर्ट करथे ना संगवारी हो, चुंदी कटथे तहाँ नहा धो कटी तभो सपोर्ट करही। लाइक शेयर सब्सक्राइब करके रखू आज के वीडियो ला संगवारी हो। भुलाहू झन गा एक सब्सक्राइब आपके सपोर्ट के लिए, मतलब हमार बहुत सपोर्ट हो जाथे। अउ ये खा दिस मैडम, खा के उठ गे। अब महू निकलहूँ संगवारी हो अपन काम बुता में। ये दे माँ अभी नहाए वहाए नहीं, एकरे सब जतन पानी में लगे हुए मैडम के। मैडम, मैडम, ये संगवारी मन ला जय जोहार बोल। जय जोहार संगवारी हो। ओ दादी ओ डहन खाना खात हे, अंधियार में दिखत नहीं, जूम करके दिखात हे। ये दे। बने रहिए संगवारी हो आगे वीडियो में। 2000 years later. संगवारी हो, आओ चलो बिट्टू ला हमन बाय बोलबो, ओखर बाद काम में निकलहूँ संगवारी हो। मैं हा बाबू पुक्कू पियत हे, आय मोबाइल तो भी माढ़े हे। तो संगवारी हो, आप मन कमेंट कर रहे हो ना, पूछे रहे हो तब हमर बिट्टू के का नाम रखबो इसे के, तो संगवारी मन बताए रहिस हे थानिस रख, थानू रख के, एक दू झन मन कमेंट कर रहिस हे। अब फिलहाल संगवारी हो, हमन ना, का नाम सोचेन जी, बता तो। संगवारी हो, अभी हमन ना जी, तय अउ मैं दुए झन ना, हमन थवन नाम सोचेन संगवारी हो, थवन यादव ऐसे करके। अउ पापा अपन अलग नाम रखे हे। पापा का नाम रखे हे? रघुनाथ, रघुनाथ। संगवारी हो, पापा ह अपन रघुनाथ नाम सोचे हवय, जेले मैडम मन ह रघुनाथ रखी त रघु रघु बोलबे, ऐसे कहात रहिस हे। तो आप मन बताहू संगवारी हो, आप मन बताहू कि थवन नाम कैसे तेला रखबो कि नहीं रखबो, तो बताहू आप मन एक घाव कमेंट करके, है ना। तो संगवारी हो, फिलहाल अभी मैं हा काम करते छौं, एक आध घंटा में हो जी कहात रहे संगवारी हो, लेकिन 4 बजने को आगे संगवारी हो, फिर उनके छुट्टी हो गई, देख सकते हो लइका मन के। मैं काम करते छौं, एकर छुट्टी हो जी ना संगवारी हो, फिर भी मैं हा एक आध घंटा वो काम करहूँ, ओकर बाद जाहूँ संगवारी हो घर। अरे होशियार चंद मन के हो गई छुट्टी। बाय करो रे, बाय करो, बाय, बाय करो, बाय। हाँ। चलो बाय करो। हाँ, चलो जाओ, प्रार्थना लगाओ, प्रार्थना, प्रार्थना लगाओ ना। ये ज्यादा होशियार है, तैसे लगते हैं। काली जो आई यूट्यूब में देखबे। सब्बो झन सब्सक्राइब करहू, हाँ, केहे तो इसने। हाँ। तो चलो संगवारी हो, देख सकथो लइका मन ला, मैं अपन काम में भिड़हूँ संगवारी हो, कनिहा कुबर टूट गे ना जी। हाँ। दिन भर कमात हो तो। हाँ, हमर मन के नहीं। चलो जाओ, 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 हो गए। जाओ, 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 चलो। लाइक देबो, लाइक। लाइक देबो, लाइक। हेलो। चलो, हो गए। वाह, क्या सीन है। और संगवारी हो, यहाँ काम जल्दी खतम होही त गाँव जाहूँ कहत रहेंव, बैरगांव पड़पोरी पास के, देरगांव पास के। तो फिर यहाँ काम खतम ही नहीं होय संगवारी हो। ऐसे एकला ब्लॉग में आहूँ कहत रहेंव, तेखर लेवत हूँ एदे। देख सकथो, ई डहने देख काम चलत संगवारी हो। ये पीला पीला ल मारे हो, लाइन मार, काबर धागा मार के अउ पूरा मतलब टेड़का बेच कमवा तो हे करके ना मारत हो, तो यही टाइम लगत हेवय। तो संगवारी हो, सुबह सुबह के आप मन ला राम राम। संगवारी हो, कल एक बार ज्यादा कुछ नहीं बनाए रहे हो काम के वजह से, काम रहिस त दिन भर पोताई वोताई करे हमें, हाँ। अउ अभी देख लो, मैं अभी आराम हो संगवारी हो, ये चाचा मन के। अउ ये दे दादी काय टोरत हे वह। तो यही आवा संगवारी हो, सुबह सुबह ले आज के दिन ब्लॉग स्टार्ट कर दे हूँ मैं, हाँ। अउ आगे ब्लॉग में बने रहो संगवारी हो। आज अउ ये दे लइका मन ला देखो, अच्छा बूता करत हे मन वहाँ। तो चलो बने रहिए संगवारी हो आगे वीडियो में। काम करो ना जी, म्यूजिक लगही वीडियो में, म्यूजिक भर डालो। नाच, नाच ना पुक। तो संगवारी हो, अभी फिलहाल अभी हमन जात हन दुकान तरफ। अउ जात हो दुकान ला खोलहूँ संगवारी हो, ओकर बाद में जाहूँ काम में। तो संगवारी हो, अभी फिलहाल मस्त खाना पीना हो चुके हे संगवारी हो मोर, और अभी तैयारी होथे काम में जाए के मोर। कल जुआर के अधूरा काम बचे ना, तो वही ला कंप्लीट करहूँ। और कल जुआर बर अउ पूरी संगवारी हो, 3 दिन लगही टोटल, ऐसे मोला लगथे। और वो तरफ देख सकथो मैडम मन हे और बाबू हे वो तरफ संगवारी हो। चलो तो मिलवाथों आप मन ला। ये तरफ बाबू मन हे संगवारी हो, अउ मम्मी हे ओखर बाबू के। मिलवाथों आप मन ला, ये दे बुग्गू हा। संगवारी हो, आप मन ला स्क्रीन में दिखत होही, मैं नाम में थोड़ा चर्चा करत हूँ, आप मन ह बताहू। फाइनल नाम ना संगवारी हो, हमन ह थवन करके नाम सेलेक्ट करे हन, थवन नाम, और जेकर अर्थ होथे शिव जैसा शक्तिशाली ईश्वर का रूप। और संगवारी हो, स्क्रीन में अउ बहुत सारा मैं ह ऐसे ही डाल दूहूँ, और तेमा के मन आप मन ह अउ बताहू सेलेक्ट करके का नाम अच्छा रही ऐसे करके। और ये नाम ला हमन ह धार्मिक नाम हरे, हैं? धार्मिक नाम हरे, और स्क्रीन ला देख के आप मन एदे सेलेक्ट करके बताहू, का नाम रखे जा सकथे तेला संगवारी हो। और आगे वीडियो में बने रहो और कमेंट ला बिल्कुल कर दो संगवारी हो। तो संगवारी हो, अभी दिन के समय होथे 3:18 और अभी मैं ह स्कूल से निकले हूँ संगवारी हो, काम धाम निपटा के। और संगवारी हो, अभी मैं यहाँ से छुट्टी मार के जाहूँ संगवारी हो, बड़े माँ ला लाए बर बैरगांव। तो आगे बने रहू संगवारी हो, बाद में मिलथों आप मन साथ। संगवारी हो, पूरा सामान मन ला पैक करहूँ, ओखर बाद निकलहूँ संगवारी हो मैं ह बड़े अम्मा लाए बर। संगवारी हो, मैं फाइनली घर में पहुंच चुके हूँ। एदे मम्मी चाउनी मारत हे, दादी बैठे हे, और बाबू मन ओती बर श्री शिवाय नमस्तुभ्यम का कथे किथे झूलो। एखर आवाज ला कम कर देलूंगा, कॉपीराइट आ जी नहीं थे। ले अब तुमन बना ची देखा ब्लॉग ला, आगे के ला मैं नहीं बना। देख ना। हाँ। चल बनाते हैं। जय जय संगवारी, देखो मोर बाबू ह सो गे, पेट भर गे, भातू खा गे। आगे ब्लॉग ले अब इही मन बनाही संगवारी हो। एल धरा मोबाइल ला, तुही मन बनाओ ब्लॉग ला। चलो। अब्बड़ खुशी मनाथन हम, धान पान लुए नहीं जाथन हम, मालिश करत हन, खाना बना के देवत हन। आज के बाबू का बाबू दीदी रे बाबू। टिट्टा को देख सकते हैं संगवारी हो, सर्दी धर ले टिट्टा ला। और दाई, आप कुछ बोलोगे क्या हमारे संगवारी मन के लिए? जोर से बोल, तब आही आवाज हा। धान के। नाती के पंथी आहे। तो कितना खुशी लग रहा है आपको? बिकट खुश लग, मतलब खुश रहे। ओतका पन बोलबे तो अब कैसे नहीं आवाज? हाँ, तो कैसे बोलबे, जब पक्का पक्का जाता है, छोटा। जोर से बोलता वही हो। श्री शिवाय, शिव महापुराण चल संगवारी।